दोस्तो, एह् जेह्ड़ा हरे-हरे पत्तें कन्नै बूह्टा तुसें गी नजर आवै करदा ऐ, एह् अम्ब दा बूह्टा ऐ। इस बूह्टे दी उम्र बजुर्गें दे स्हाबै कन्नै लगभग 200 साल दे करीब ऐ। गर्मी दा मौसम ते वैसे कुसै गी कोई खास पसंद नेईं ऐ, पर इक वजह एह् बी ऐ जेह्ड़ा कि इस मौसम गी खास बनाई लैंदी ऐ, ओह् ऐ फलें दा राजा अम्बें दी ब्हार। भारत देश दी गल्ल करचै ते 1000 अम्बें दियां प्रजातियां न, जेह्ड़ियां कि अलग-अलग राज्यें च शान बनी दियां न। साढ़े भारत देश च केईं हजार तरह दे अम्ब दे बूह्टे अलग-अलग राज्यें च अपनी शान बनाई बैठे दे न। अगर प्हाड़ी इलाकें दी गल्ल करचै ते जिला रजौरी दी तसील सुंदरबनी दी वार्ड नंबर 7 दे ग्रां ठंडी कस्सी दी उच्ची टेकरी उप्पर प्राइमरी स्कूल दे बूहे अग्गें 200 साल पुराना अम्ब दा बूह्टा अजें बी फल देआ करदा ऐ, जेह्ड़ा कि पिछले 200 साल थमां लोकें दी जबान च मिठास घोला दा ऐ। एह् अम्ब दा बूह्टा स्कूल दे बिल्कुल फ्रंट उप्पर ऐ ते स्कूली बच्चे ते टीचर गर्मियें च इस बूह्टे दी ठंडी छामां बौंह्दे न ते मास्टर लोक देश दे भविष्य, यानी कि नन्हे बच्चें गी शिक्षा दा पाठ पढ़ांदे न ते ग्रां ठंडी कस्सी च इ'नें बूह्टें च अचारी अम्ब दियां बी केईं सारियां प्रजातियां उपलब्ध हैन। काफी मुट्टे तने कन्नै काफी हाइट च मजूद अम्ब दा बूह्टा अजें बी हरियाली च लहरांदा नजर आवै करदा ऐ। बजुर्गें दे स्हाबै कन्नै इस बूह्टे दी बरेस लगभग 200 साल दे करीब ऐ। एह् अम्ब दा बूह्टा अपनी जड़ां दूर-दूर तगर फैलाइयै ते 200 साल बाद बी अटल ते मजबूत ऐ। दर्शको, ग्रां ठंडी कस्सी च ठंडे पानी दा नजारा ते जरूर ऐ, पर अज्ज असें तुसें गी 200 साल पुराने अम्ब दे बूह्टे दी क्हानी बी तुसें गी सुनाई ऐ। फ्ही कुसै होर ग्रां दी टोह् लेइयै ते उत्थूं दी नमीं क्हानी थुआढ़े तगर जरूर पुजागे। दोस्तो, तुस साढ़े पेज गी लाइक ते फालो ते वीडियो गी शेयर करना नेईं भुल्लेओ। जै माता दी, जै हिंद, जै भारत।